सदको वञा पगरेता सिरणो घोर करे जलता जिधानी पागारो अजियायो कुर्ब करे हो मुर्शद साजो पागारो भलियायो पेर भरे अला मुरीद सारा चवस कमा सदको वञा पगरेता वो मुरीद सारा चवस कमा सदको वञा राह बरता सदको वञा मुर्शद ता सिरणो घोर करे अल्लाह ताज धानी पागार अजियायो कुर्ब करे अला